त संगवारी हो, हमन जाथन घूमे ला। कौन सी जगह जाथन, कहाँ जाथन, ये तो जैसे आप मन बर सरप्राइज है, वैसे मोर बर भी सरप्राइज है। मौसा जी बोलिस, "चलो घूमने जाएंगे," तो फिर हमन भी बोलेन, "चलो चलथन।" बट पता नहीं कौन सी जगह जाना है, अब वो तो जाबो तभी पता चलही कि कौन सी जगह हरे। देख सकते हो कितना सुंदर मौसम है आज, नज़ारा भी बहुत अच्छा है, मज़ा आथे। इसने मौसम में घूमे के तो मज़ा दोगुना हो जाथे। तो फिर चलो चलथन घूमे ला। कहाँ जाथन ते नहीं पता, हमरो मन बर सरप्राइज है, तुम्हरो मन बर। अउ ये मन हरे मोर मौसी, ये हरे दिव्या मौसी, ये हरे जागृति मौसी। अउ अभी हमन रुके हन चाय पिए बर। तब चलो पहले चाय पीथन, ओकर बाद आगे जाबो। अउ जाबो तब तो पता चल ही जाही कि कौन से जगह हरे। त इहाँ जाथन हमन अभी चाय पिए बर, काबर कि बहुत झन मन के सिर दर्द करत हे, रोज के घूमे के मारे नींद कंप्लीट नहीं होत हे। बर बैठा था तुमन हा एकदम सब झन। ओ, स्प्राइट पार्टी चल रही है। ये लोग हैं, मेरे मामा लोग हैं, अभी खोल रहे हैं। आए थे चाय पीने के लिए और स्प्राइट पिया जा रहा है। त मामा अभी पैग बनाथे, बस चखना के कमी होगे संगवारी हो, नहीं ते अउ मजा आए रहतिस। संगवारी हो, अभी हमन बस पहुँचने ही वाला हन, अउ पहुँचे से पहले थोड़ा सा कच्चा रास्ता भी पड़ सकथे, आप मन देख सकते हो, काबर कि अंदर है जगह थोड़ा से, त 1-2 किलोमीटर कच्ची रास्ता भी पड़ जाथे। फाइनली हमन ह आ गेन ओ जगह, जहाँ हमन ला आना रहिस हे। त ये जगह के नाम हरे तामड़ा घूमर जलप्रपात। चलो आप मन ला भी दिखात हों तामड़ा घूमर जलप्रपात के व्यू। संगवारी हो, देख सकथो आप मन, मोर संगी मन ह मोला पीछे छोड़ के अपन मन अगुवा गे हे, पर कोई नहीं, मोर साथ तो आप मन भी हो। त चलो आप मन ला भी दिखात हों तामड़ घूमर जलप्रपात के सुंदर दृश्य, साथ में मजा लेथन। ओ, मोर सहेली मन भी आए हे इहाँ, अइसे लगत हे। चलो देखथन हरे कि नोहे। अउ जहाँ तक मैं सही हूँ, त ओमन मोर संगवारी हरे। चलो ओमन ला सरप्राइज देथन मिल के, बहुत खुश हो जाही ओमन ह। हाय गाइस, हे प्राची, हेलो मीनाक्षी, मैं टपक गई अपना व्लॉग बनाने। हेलो, हम लोग आए हैं घूमने। ये तो देखो संगवारी हो कैसे कर रही है मीनाक्षी मेरे साथ। जय जोहार। तो कैसे लगा आप लोगों को मेरा सरप्राइज? और मुझे भी बहुत अच्छा लगा, मैंने दूर से पहचान लिया आप लोग को। देखा तो फोटो शूट चलत हे, मौसी मन पोज मारत हे और शुभम फोटो खींचत हे। और हमार दू झन संगवारी मन हा, मतलब मोर मामा मन हा ओकर खड़े, ओमन नी आन बोलथे एकरा। अब एकर मन के देख सकथो फोटो शूट जरूरी छे। अब मैं जात हूँ फोटो खिंचाए बर। अरे हो देख सकथो कतना गहरा खाई हे, अउ एकर से आगे नहीं जा सकन। नीचे इतना ज़्यादा गड्ढा है कि झरना पानी नीचे गिरत हे त फिर धुआं उड़त हे। अउ ज़्यादा पास से नहीं जा सकन। हाँ, अरे हो ऊपर से भी आप मन ला एक बार व्यू दिखात हों कैसे दिखथे ते ह। त चलथन आगे की तरफ, फिर वहाँ से बैक करके दिखाहूँ आप मन ला। त अब यहाँ से अउ बहुत सुंदर दिखने वाला है, देख सकते हो आप मन। ये हरे झरना, सुंदर दिखत हे। चलो शुभम लेके चलत हे कदे साइड से, वो दिखाहूँ करके, त ओकर साथ चलथन पीछे पीछे। पहली बारिश के पहला पानी, टिप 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 बरसा दे रे बरसा रानी। चलथन, बहुत देर हो गए यहाँ मस्ती करत। मजा आइस ना तुमन ला? हाँ, बहुत मजा आइस हे सब कोई ला। अब चलथन, ये तो रहिस हे, कौन सी जगह रहिस हे यार ये? तुमड़ा घमड़। अब चलथन बेंद्री घुमड़ करके एक अउ जलप्रपात है छोटे से, तो वहाँ पे। तो चलो फिर उधर जाबो, तब देखबो कि वो जगह कैसे है। और बाकी मामा मन फिर पिछवा गे, कहाँ हे? अही ओमन हा, हमन जात हन अपन गाड़ी कर। चलो। त संगवारी हो, चलो अब हमन पहुँच गए हन बेंद्री घुमड़ जलप्रपात में। अभी जात हन आगे, देखथन कैसे है यहाँ के नज़ारा। बाकी बैकग्राउंड तो आज बहुत सही आथे, मौसम भी बहुत अच्छा है। ऐसे मौसम में घूमे ल जाए में बहुत मजा आथे, और खासकर झरना वाले प्लेस मन में। त आज तो मजा ही आगे घूमे में। और मौसी मन तो बहुत मजा लेथे घूमे के। घूमे के मारे देख सकथो बाल मन के का डिजाइन बने हे। सबके वैसने हो गए अभी हमर तीनों झन के। यहाँ पिकनिक विकनिक बर भी जगह बहुत सही है संगवारी हो, बहुत बड़े प्लेस है और कुछ कुछ बनाए भी गए हैं। और चलो पास से देखथन, और वैसे टाइप के है पहले वाला जलप्रपात ला देखेन वैसने, बट एला भी देख लेथन। जैसे कि संगवारी हो, आप मन भी देखत हो, बहुत सुंदर नज़ारा है यहाँ के, ऊपर से बहुत अच्छा लगथे। अउ अभी हमन वो सामने वाला पॉइंट में जाने वाला हन, जहाँ से पानी गिरत हे। त फिर चलो चलथन, वहाँ से भी आप मन ला नज़ारा दिखाहूँ। त संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, मैं अभी ऊपर आत हों। वैसे बहुत अच्छा लगथे मोला इसे एडवेंचरस वाला काम। अउ finally I can do it। So guys, ये है बेंद्री घुमड़ जलप्रपात और ऊपर से ये है इसका दृश्य। संगवारी हो, जगह इतना सुंदर है और मौसम भी इतना प्यारा है, त स्लोमो बनाना तो जरूर बनथे। त एक ठन कोशिश करे हों मैं भी स्लोमो वीडियो बनाए के, कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। शुभम मजा ले रहा है पानी में, पानी खेल कर। चलो चलो, चलते हैं और जाना है। त संगवारी हो, अब चलथन चित्रकोट जलप्रपात। आज जलप्रपात ही घूमत हन तीनों जगह ला। अब ये लास्ट हरे, त चलो आप मन ला यहाँ के भी दिखा देथों। यह अपन बस्तर एरिया के बहुत फेमस जलप्रपात हरे। संगवारी हो, ये हरे चित्रकोट। अभी हमन जात हन चित्रकोट वाटरफॉल के तरफ। अउ आज बहुत ज़्यादा पब्लिक दिखत हे, बहुत भीड़ हे। अउ यहाँ ऐसी मार्केट लगे रथे हमेशा, देख सकथो आप मन ह। बस्तर एरिया हरे, त बस्तर के कलाकृति बने सामान, बांस के सामान बहुत ज़्यादा बिकथे एती। अउ चलथन आगे वाटरफॉल के तरफ। इही तरफ से जाबो वाटरफॉल कर। चित्रकोट जलप्रपात, ये ह बस्तर एरिया के भी बहुत फेमस बड़े से जलप्रपात हरे, जिहाँ हमेशा भीड़ रथे। अउ ये हरे मंदिर, शिव मंदिर। अब देख सकथो, यहाँ से बहुत सुंदर व्यू है चित्रकोट जलप्रपात के। यहाँ हमेशा ऐसे ही पानी भरे रथे। अभी तो कम है, बारिश टाइम तो बहुत ज़्यादा भरे रहिस हे। ये हरे लियो, जेला देख के दिव्या बहुत खुश हो गई। अब एकर संग मिलबोच करके आहे स्पेशल। बहुत क्यूट हे वाकई में। तो ये हा पाए के शौक करत हे, अब देखथन ओकर कर आथे कि नहीं आए। अरे वाह, जल्दी, सही में मस्त ओकर कर डर रही है वो। अब फोटो शूट करा रही है वो, मौसी फोटो ले रहे हैं। वाकई में बहुत क्यूट है लियो। संगवारी हो, अब हमन जाबो वापस। त चलो एक बार आप मन ला पूरा व्यू दिखा देथों। देख सकथो, ओ साइड कतना भीड़ हे, काबर कि ओ साइड कुछ कुछ खाए पिए के मिलत हे, तेकर वजह से, मतलब शॉप हे। ए मन हरे मोर ग्रुप के साथी, अउ झम्मन मामा के फोटो शूट चलते अच्छी। संगवारी हो, चलो अब वापस चलथन, काबर कि सुबह के निकले हन अउ अभी शाम हो गे, 7 बजने वाला है समथिंग। तो फिर चलो घर जाथन, अउ अब भूख भी लगत हे घूम घूम के। तो फिर आज घर में भी स्पेशल बनाए हे मौसी हा। चलो देखथन घर में जाके कि का बने हे स्पेशल में आज। शाम हो गे संगवारी हो, फिर भी अभी ट्रैफिक चलत हे, देख सकथो आप मन हा। डीजे वीजे लगे हे, कुछ फंक्शन होत होही शायद, नहीं पता, बट ट्रैफिक जाम मिलिस थोड़ा से। फिर एकर से आगे फ्री हे पूरा रास्ता, तो फिर जल्दी जाथन घर। कोन कुकरा खाही? आ जाओ। संगवारी हो, आज के वीडियो तो यही तक रहिस हे। वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू, अउ अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, शेयर अउ कमेंट करे बर झन भुलाहू। चैनल में नवा आए संगवारी मन ह चैनल ला सब्सक्राइब करहू अउ बेल आइकन ला जरूर दबाहू। वैसे संगवारी हो, तीन जगह घूमेन हमन हा, त मोला तो सबसे अच्छा तामड़ा घुमड़ा जलप्रपात लगिस हे। आप मन ला कौन से अच्छा लगिस तहू ला कमेंट करके जरूर बताहू। त मिलथन अगले वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि।